राम राम जी सारा ने। आज के एक और नए ब्लॉग में थारो स्वागत सै। उम्मीद करूँ सारा ठीक होगा, स्वस्थ होगा और अपने अपने परिवार में खुश होगा। और हम भी सारा ठीक सां। तो उठ के पहली बना ली भाई मैं चा। चा पिया पाछे दूसरो काम बने है। तो पहली चा पिए बिना तो नींद भी कोन खुले। एक कानी चा बनाई तने सती सती मैं उसण दूँ चून, जानी के खातर बना दूँ मैं रोटी। मैं सारो ये चून उसण दिया करूँ तड़के ही। पाछे बनाई जा रोटी, कोई जानवी का पापा आऊँगा, कोई पापा आऊँगा जिद पाछे बनाऊँगी। मैंने तो वो धो के धर दियो, सवेरे सवेरे बासी तो कोन धर्यो। और फिर मैं सती बना दी, कम कर दियो गैस, इतना उबली जागी। एक गा की, एक जानवी खातर दो ही रोटी बनाया करूँ मैं सवेरे। गा की रोटी जानवी की बनाई, इतने बन गई थी चा। और फिर मैं छाण के दिया हूँ माँ ने और पापा ने और जानवी के पापा ने, कोई जानवी, कोई जानकी। और पापा पिया करे भी कोप में चा, तो पापा ने चा दिया ही। और फिर थोड़ी सी आज मैं भी पी लूँ हूँ। सवेरे सवेरे पिया तो कोन करूँ, आज घणी बन गई तो थोड़ी पी लूँ। ये चा भी कोन खिंडाई जा, घणी बन जा तो। कितनी बार भी घणी बन जाओ चाहे, मैं तैयार रहूँ, कोई कितनी बार प्या दो चाहे चा, चाहे रोटी खांदी प्या दो, चाहे रात में सोंदी आनी प्या दो। ये मैं जानकी की रोटी सिक जाए इतने। ये मैं दिया हूँ जानकी का पापा ने चा। लाइट बंद सै तो जमा अंधेरो है। पहली लाइट चास के नर फिर उठा दूँ। और जानकी सुती है, वे उठी कोन सै। पहले पानी दे दूँ और फिर चा पी लेंगा। आज छुट्टी तो जानकी ने आपे छोड़ के आंदा होगा। छुट्टी हो दिन जानकी जानबूझ के भी कोन उठे, जागदी भी लेटी रहे है कि पापा सै आज तो घरे, पापा छोड़ आऊँगा। जानकी के पापा की ले लो जी राम राम। आँख मसलदा मसलदा राम राम करे हैं और माँ को ध्यान कैमरे में रहे कोनी कोई भी। माँ तो कह के राम राम करवानी पड़या करे। और माँ भी अपना भर्यो बेलो पापा ही डाल, पापा भर की कोप पीवे और माँ बेलो भर की पिया करे चा। माँ ने इस बेली बिना कोई भी रंगत कोनी आवे। और माँ ने देखो देख भी मैं भी बेली में चा पीण लागी। सती सती मैं जानकी ने थेपड़ू हूँ, उठ जाएगी इतने। ये मस्कुड़ा तो मारण लागी, चा पीवांगा इतने उठ जाएगी। जानकी उठेगी इतने जानकी को कर दियो टिफिन पैक और बोतल भर दी, तो इसकी कापी कूपी सारी चेक कर लूँ। कई देर इरेजर कोन पावे, कदे पेंसिल कोन पावे। या कापी भी चेक करके रोज की घालनी पड़े है। टिफिन और बोतल दूँ मैं घाल और बंद करके ना फिर ले आऊँ जानवी ने, फिर नुहा दूँ। फिर जानकी को पानी गर्म हो गयो तो इब मैं जानकी ने नुहा दूँ, उठा ले आई। नहाए पाछे की भी इसकी तसल्ली कोनी कि हम जागी, कही पापा सत्ती जांगी मैं तो। जानकी ने नुहा के बैठा आई मैं थोड़ी बार टब में, इतने मैं कर दूँ कपड़ा के उसका प्रेस, और प्रेस करके रीव चुंदड़ी में उढ़ा लाऊँ इसने। तौलियो या ओढ़ा कोनी, सूती चुंदड़ी ही रखा करे इस खातर तो। फिर या देखो भी जानकी ने प्रेस करेड़ा कपड़ा परा के पट्ठा जमा दिया इसका, और इसका कर दियो माथा में ओढ़ टिक्को काजल को। टिक्का की इसी आदत पड़ गई, शीशा में देख देख के न्यू की ना लगाऊं तो फिर भी लगवा के जागी। फिर जानकी ने लियाई मैं सियाल में, जानकी का पापा चा पी के नर फिर सो गया। उनका पापा आप छोड़ आओ मने। बोले, ना बेटा, बस में ही चली जा, बस को टाइम हो गयो। फिर बोली, मम्मी देख लो पापा नाटन सै, तू बस में ही चली जा। फिर बोली, मम्मा आ जाओ, दो चार बातें करें। मखो आ जा, तने इतने गाड़ी को हॉर्न बाजो, इतने सैंडल पहरा दूंगी, तेरे तो दो बातें भी कर लूँगी। फिर या गोड्डा में बैठ के रोज की कोई ABCD सुनाने लग जाएगी, कोई स्कूल की मैडम की बात बताने लग जाएगी। हॉर्न बाजो जिद इसने सैंडल पहरा के फिर मैं छोड़ के आऊँगी। इतने या काम कोन करन दे, ध्यान में आओ तो सत्ती लाग के करवा देगी। फिर हमने करी थोड़ी माँ बेटियां बात। आदत सै, दिन में सुआऊंगी तो भी दो चार बात करेगी, रात ने सुआऊं तो भी, और सवेरे स्कूल में जांदी भी। जी सो लाग्यो रहे सै इसका, जाए पाछे काम के लाग जा, और या फिर काम बने इतने फिर आ जा है। फिर जानकी ने बैठाया ही बस में, राखी लागी मैं सोफा साफा झड़कान, बेडशीट और सोफा ही झड़काऊंगी। इस सारा रोज की कूद कूद की बालक इसा कर दी, काट दी सारा ने। और नाखूना में भी दर्द होने लग जाए, इनमें चलन जचांदी आनी। फिर इस कमरे में आके इसकी बेडशीट बेडशीट जचाई, इसका कामल कोमल सामटे। फिर बाहर तो आ गई माँ, बोली, मैं जाऊँ खेत में, मैं इतने लाग जाऊँ मेरे काम के। फिर मैंने सारे बेडा की करी बेडशीट ठीक। ये मार तो खेत में आपको काम कर आऊँ, इतने मेरे तो यो घर कोई सलटा है। आऊँ जित कड़े चाय बनाऊँ, फिर रोटी बनाऊँ। और ये मैं सूखा बर्तन सै वह सारा जचा दूँ हूँ। मेरो काम करूँ ही थी, इतने जानकी के स्कूल में तै आ गयो फोन भी जानकी को दुखे है पेट। तो जानकी का पापा लिया आया जानकी ने स्कूल में तै। अर घरी आए पाछे इसको किमे भी कोन दुखे। आज मेरो काम या न्यू कोन बणन देगी, फेर घरी रह जिद या न्यू रोण में ही पूरो दिन काट दे है। स्कूल में चल जा जिद थोड़ी दिखे भी कोनी, टाइम पास सो भी हो जाए इसको भी। अर या कि न्यू कह मम्मी मैं घरी ही पढ़ लूँगी, ये भी इसको देख लो किमे भी कोन दुखे। और इन्हें मैंने चला दिया भाई भजन। और फिर मैं आगी भैंसाला की बाहर उजालो तो मैंने कर दियो थो। और फिर इसमें मैं कोई काढ़ की छानी और भीतर भैंस की खोर में गेर आऊँ हूँ, भीतर चर लेगी। बारणे तो घामड़ो आ गयो थो, गर्मी भी हो जाए, भीतर पंखो सै तो पंखो चला दियो भीतर। भीतर भैंस ने छानी गेर के फिर मैं लागी, इसमें कोणा में छानी जमा हो रही है, इसमें कीड़ा पड़ जाएगा नहीं तो। फिर मैं झाड़ू ते इसने खोर ने साफ करी पहली, और फिर नीचे भी कूड़ो कोन घाल्यो थो। मैं इसमें बारिश आ जा सै तो भीज जा जमा छानी, मैं तो सूखी सूखी भेया करूँ छाने, पानी ज़्यादा कोन गेरूँ। फिर सारी छानी घाल के फिर मैंने यो कूड़ो घाल दियो, बाहर राख्यो थो, घालणो याद रह्यो कोनी जिद। और जानकी को फोन बाजण लाग गयो तो मैं भीतर चली गई थी। फिर मैंने करी आंगण में झाड़ू, और आंगण में झाड़ू करके फिर आ गई थी मैं भीतर। फिर मैंने तावली तावली काढ़ी भीतर की सारी झाड़ू, और फिर सारे कमरा में के काढ़ के झाड़ू, और फिर मैं गेर आई थी कूड़े में। और कूड़ो गेर के आंदी मैं ले आऊँगी पानी घाल के बाल्टी में और पोछो लगाऊँगी। तो फिर मैं ले आई पोछो, अर मैं रसोई ते कर दी शुरुआत पोछो लगाण की। मैं पोछो रसोई में लगाया करूँ, फिर सारे कमरा में कर हॉल में सारे लगा ले आई। अर पोछो लगा के सारे फिर मैं पोछो दो बारणे में कोन मारियो आज। फिर मैं लागी बाहर पोछो लगाण के, बाहर को भी पोछो लगा के न फिर मैं आ गई भीतर। भीतर आण के मन्ने लगा दी प्रेस। सारा घणा ही कपड़ा हो रहा था, सारा तो कोन काढ़या मन्ने, थोड़ा सा जो ये पहरण का उसे काढ़ लिया। जानवी का पापा पहर के जांगा और मैं पहरूंगी, उनका मैं कर दी तावली तावली प्रेस। तो भी सारा प्रेस करके फिर मैं हैंगर में बुरशट टांग टांग के धर घाल दी, सारी टांग दी और पैंट सामट के धर दी। मेरा लत्ता सारा जचा दिया, जानकी का भी जचा दिया। सारा कपड़ा लत्ता जचा के न फिर मैं चली गई ऊपर। ऊपर जो फाइबर धर राखे उसमें के हरी वीडियो बनी जा है सारी आने, तो उसके नीचे एक गुदड़ थो वो लगाया है और ऊपर लगाया है फाइबर। और गर्मी इतनी जोर की है, बाहर लिकड़े तो पसीना भी कोन सूखे। और फिर मैं नहा आई, नहा के आण के न मैंने पहले तो धोया बर्तन, दूध की बाल्टी, कोई कुंडी, सारी चीज़ धो धा के मैंने पहले धर दी है। सारा बर्तन धो के फिर मैंने धोई सिंक। सिंक भी दो तीन बार धोनी पड़े है, रात ने तो ज़रूर धो के सोनी पड़े। फिर म्हारा पापा आ गया तो मैंने बना दी थी चा। मैं बोली जानकी के पापा नू रखड़या था तो मेरे को पापा ने चा दे आओ, बोले आऊँ हूँ। फिर ये दे आया पापा ने चा और मैं दे आई माँ ने चा। माँ ने चा दे के ना फिर मैं मेरी ले आई और जानकी का पापा ने दे दी। फिर हम ही करण लाग गया बात। मैं कहा, "माँ, तू खेत में जा जिद लागू हूँ, देख ले आवे इतने कि मैं भी रोटी बनानी तो रह ही जा है, ये बर्तन धो के हटी हूँ सवेर ताई का, देख ले के टाइम हो गयो।" बोले, "भाई, खेत आलो काम दिख जा सै, घर आलो दिखे कोनी, और साफ सफाई को चाहिए था हमने तो, चटरू पटरू, इसका ही लागी रहो हो। और मेरे वर्गी तो आधा घंटा में काम कर दे।" मुका आधा घंटा आलो काम कोन करूँ मैं, बैठ के भी पोचो मारूँ एक दिन, एक दिन छोड़ के। बोले, "भाई, मेरा तो गोड्डा दुखे, मेरे तो उकड़ू बैठे कोन जा।" जानकी का पापा बोले, "मैं तो आज रोटी कोन खाऊं, बिस्कुट खा के गोली लूंगा, जुकाम हो रह्यो है।" माँ बोली, "बिस्कुटां ते काम चाल जा इसके, रोटी तो खानी पड़ेगी, छोरी का ही ये बिस्कुट, ये रोटी बनाओगी।" फिर मैं लागी थी भी चून ओसण के, चून ओसण के फिर मैं लागी रोटियां के। तावली तावली पो दूँ सूं रोटी और फिर मार इतने नहा लेंगा और फिर भैंस नुहाऊंगा, लाइट भी आ गई और रोटी बना के न फिर सारा सत्ती खा लेंगा और फिर कर लेंगा भैया हम आराम। जानकी का पापा को बुलाओ आ गयो, मेरे खातर तू परांठा बना दे। माँ बोली, "इब तो तू का तो रोटी खाए कोनी।" बोले, "ना रोटी कोन खा, मैं नाटू तो रोटियां खातर तो।" या तवे पर लागी आग, गैस बहुत तेज चल है तो तवे पर आग पकड़ जा है, कोई हाथ भी बळ जा नहीं इसमें तो। मुख रोटी परांठा रोटियां में कोनी आऊँ के? बोले, "ना।" जानकी का पापा खातर बनाया मैंने परांठा और म्हारी बनाऊंगी फिर मैं रोटी। साइड साइड का परांठा बना के न और फिर मैं दे आई जानकी के पापा ने लासी छान की और मेरी खातर बना ली मैंने प्याज की चटनी। और मैं खाऊंगी प्याज की चटनी सत्ती रोटी और दही सत्ती। आ जाओ भई, खा लो सारा रोटी। अर पापा जांगा जिमण नै, माँ नै पहली बताई। कहाँ जा रहे हो? लड्डू खाने जाऊँ। कहाँ? जिम में। कहाँ जा रहे हो? किसके साथ? दादा के साथ। जाऊँ? जाओ। कपड़ा पहरा के जानकी गई बाय करके दादा के साथ जिमण। क्या ले आए हो? सरप्राइज ले आई है। मैं कहा, मम्मा आप खातर सरप्राइज ले आई। अच्छा, आजा, मम्मा के लिए लाया, आजा। Thank you. चलो, क्या क्या खा के आई? मैं गोलगप्पा, दही भल्ला। बड़ी मम्मा के पास जाओगे? बड़ी मम्मा के पास। बड़ी मम्मा कौन है? हैं? बीमार हो गया बड़ी मम्मा। बड़ी मम्मा कौन है? जो मैं जिमण गया था वो वाली। आप गए थे उनके डैडी के घर? आप डैडी के घर गए थे? नहीं, दादी। बड़ी मम्मा नहीं है बेटे, वो बड़ी दादी है। बड़ी मम्मा नहीं है बेटे, वो बड़ी दादी है। दादा कह रहा था। जिम के आए पाछे जानकी नै दी थी सुवार, उठ के फेर मन्नै बणाई चा और चा पी के नै अर फेर जानकी सुत्ती ए थी। फेर मन्नै लगा दी कपड़ा की मशीन, कपड़ा धोऊंगी इब। तो पहली गेर दिया मैंने धोला कपड़ा सारा, जानवी का अर पापा का और जानवी का पापा का। और माँ अर पापा जा रहा था तो शाम अर आखिर पापा ले गया था भैंस नै जोहड़ में, और पापा भैंस नै जोहड़ में तै ले आया, माँ सांकळ घालण लागी इसके। और फिर मैं काढूंगी दूध, कपड़ा सुखा लूँ पहले ही। फिर सारा कपड़ा धो के नै अर फिर मैं आगी भीतर। पहली मैंने जचाया सूखा बर्तन सारा, सूखा बर्तन जचा के फिर मैं लागी सारा धोण में, चा पाणी का जितना भी था हांडी बारे का। हांडी बारे चा बणाई, माँ दूध तातो धरे, एक आधी थाली जानकी आए पाछे उसकी हो जाए। फिर सारा बर्तन धो के नै अर फिर मैंने धो दियो सिंक, सिंक साफ करके और फिर मैं काढ़ के ल्याऊँगी दूध। फिर मैं घाल लूँ बाल्टी में पाणी, भी भीतर तै ही ले जाया करूँ मैं, बसाण में तो पाणी कोन लूँ। और फिर मैं चाल पड़ी दूध काढ़ण। फिर मैंने पहली गेर दी तूड़ी, तूड़ी गेर के फिर चाट रला के नै तो किन्नर मैं लागी मार के थापी दूध काढ़ण के, और फिर मैंने काढ़्यो दूध। और दूध में दिखण में 2 मिनट लागे, पूरी 5-10 मिनट तो लागे जा हैं दूध काढ़ के नै। इन्नै आ गया था जानकी का पापा, "ले दूध घाल दे, मैं बार बार पा ठा दे है, इसका चिचड़ घणा लाग रहा है, थम परने चल्या जाओ, किसो दूध पियोगा।" तो मैंने फिर दूध काढ़ के नै फिर छोड़ी मैंने पाडी। पाडी भी इसी बदमाश हो रही, रोज की एक चूड़ी कर दे है मेरी, खुलावे ही कोनी और ना बंधावे, खोल तो मैं दूँ हूँ और बांध के फिर जागी माँ। फिर मैं आ गई थी भीतर, और भीतर आण की पहली धर्यो मन जानकी के पापा खातर दूध गरम। एक गैस पर मैंने दूध धर दियो, एक पर चा धर दी और एक पर मैं जानकी के पापा खातर बणा दी रोटी। अर इतने माँ घाले दूध ले जाणिया के दूध। अर रोटी बणा के मैंने धर दी परात, पाछे बणावांगा म्हारी खातर रोटी। और फिर बण गई थी या चा। चा तो सच जग में धर राखी है, पतीले में धर राख्यो है दूध, जग में दूध धर राख्यो, पतीले में धर राखी है चा। अर इब बण गई म्हारी चा, छाण की चा। और हम फिर जानकी का पापा, माँ और मैं तीनों बैठ के पीवांगा चा। तो भाई चा पी के मन्नै तो सत्ती काट दी तोरी की सब्जी और माँ अर जानकी का पापा बैठे हैं, काट के नै अर मैं तावली इसने छौंक दूँ। तो इसमें छौंकण आ गयो तो मन्नै गेर दियो पहले प्याज और टमाटर, और प्याज टमाटर गेर के नै अर फिर मन्नै गेर दिया इसमें सारा मसाला, हल्दी, धनियो और जीरो पहले गेर दियो थो, मिर्च हरी गेरया करूँ, लाल मिर्च मन्नै खाणी कोनी, डॉक्टर नाट रह्यो है। फिर इसने मिला के मन्नै इसकी तोरी मिला दी और चम्मच होगी बहुत गर्म, पकड़ते ही हाथ भी बळ गयो। फिर मन्नै ऊपर छालणो दिख्यो कोनी, चून पर ढक दियो तो चूंदड़ी ते मिला के फिर मन्नै लगा दी थी सीटी। और सब्जी बणाई इतने मन्नै दूसरी चून ओसण की, फिर मैं लाग गई थी रोटियां के। जानकी लगा रही अपने भंडारो गोलगप्पा को। माँ अर पापा जाऊँ जिते इस खातर गोलगप्पा जरूर ल्याऊँ। और इब मैं लाग जाऊँ रोटियां के। मन्ने बना दी थी रोटी और माँ इतने घाल घाल के दे दी पापा ने। सारी बना के मन्ने टिफिन बंद करके धर दियो चौपड़ चौपड़ की ने। फिर माँ ने घाल ली आपके रोटी और मेरे भी घाल दी और रोटी खा के धो लिया बर्तन। तो भई आज का व्लॉग में इतनो ही। आज का व्लॉग अच्छो लागे तो लाइक कर दियो, शेयर कर दियो और सब्सक्राइब ना कर राख्यो हो तो सब्सक्राइब भी कर दियो। इब मिलांगा तड़के के व्लॉग में। इतने अपनो और अपने परिवार को राखियो ध्यान। म्हारी तरफ ते थामने सारा ने प्यार भरी राम राम।